ही आऊं छा थो कयां। मुझे बदले वारी बाहि खे मुर्क जे कुंवार वारे रूप उजाए छॾियो। मुर्क जे सूंह अॻियां मूं हथियार फिटा करे हार मञे वरिती। हिन सां त मूंखे घणो ई हिसाब करणो आहे। हीअ उहा ई हठीली मुर्क आहे जंहिं पंहिंजे खूबसूरत दोस्त अॻियां मूंखे बेइज्जत कयो हुयो। उहा ई आहे, लफ़्ज़ लफ़्ज़ यादि आहे, कुझु बि न आहे विसरियो। नवाब जो पुट हुजे के रस जो पुट, पर मुखे तोखा नफ़रत तो जड़े मेरे मन वाले खे मां पंहिंजी चप्पल भी साथ में कराया। ॾिस मुर्क, अज पंहिंजे हुस्न जी हार ऐं मुंहिंजी दौलत जी जीत ॾिस। मां उहो साॻियो ई रोशन आहियां। जंहिंखां तूं नफ़रत कंदी रही आई। तोखे पंहिंजे हुस्न ते नाज़ हुयो न। तो वटि सूंह खां सवाइ ॿियो आहे बि छा? कातिल अदम बस न। अज दौलत जी ताकत जो एहसास थियो न। तू मजबूरन जी मंडीअ में जिन्स वांगुरु विकामी वई न। कीअं बेवसीअ जी मूरत बनी वेठी आई। दौलत अॻियां हुस्न जी हक़ीक़त इहा अथई। अॼु तोखे शिकस्त शर्मिंदो कयो आहे न। दौलतमंदन जी अदालत मां मिलियल सज़ा खे क़िस्मत जो फ़ैसिलो समझी कंधु न झुकाए। ॻाल्हाए, चुप छो आहीं? रड़ियूं करे रोई छो नथी? अॼु ॻाल्हाए बि नथी सघी न। दौलत जी काती कपे छॾी न तुंहिंजी ज़बान। हिकु मामूली छोकिरी थी हमेशह तो पंहिंजे पित खां वॾो ॻाल्हायो आहे। जॾहिं बि मां तोसां मोहब्बत भरियो ॻाल्हायां, तो पंहिंजी ज़हरीली ज़बान सां वेहो गाशो आहे। नागड़, तो मुंहिंजी कुंवार बणजण खां हमेशह मौत खे वधीक पसंदि कयो हुयो न। छो बणी आई मुंहिंजी कुंवार? हाँ, तूं ज़िद ऐं दिल जी बाज़ी हाराए वई न। ॿुधाए कंहिं खटियो, अमीरी या गरीबी? रोशन खान, थोरो पंहिंजे अंदर में झाती पाए ॾिस। इहो उहा ई मुर्क थी जेका काल तुंहिंजे अखियूं मिलाए ॻाल्हाईंदी। तोखे ख़बर आहे त मुर्क ख़ामोश आहे। तूं छा तो समझी त हीअ तोखां डिॼी वई आहे? न न न,
तू चरियो आई। हा हा, जेकॾहिं तू औरत जे इन खां वाक़ुफ़ हुजे त मुर्क खे मोहब्बत सां मुर्काए विझी। मुंहिंजा दोस्त काइनात जा कुल रंग औरत जे संग अथई। औरत खां सवाइ दुनिया बेरंग ऐं अधूरी अथई। औरत ई उहा अथई जेका मर्द जे मन खे महकाईंदी आहे। रोशन खान, कीअं थधड़ी हवा में ज़हन खे सुकून थो मिले न। हवा बि औरत जो हिकु रूप अथई जेको रूह खे ताज़गी थो बख़्शे। रूह खे राहत ॾींदड़ रूप खां नफ़रत करणु नादानी आहे। अजाई अना खे छॾे वजूद जी वॾाई खे विसारे मुर्क सां मुर्की ॻाल्हाए। कावड़ ऐं क्रोध मां कुझु न वरंदई। औरत जी इज़त करण में मर्द जी मर्दानगी आहे। ये दुनिया औरत जे दम सां थी। मुंहिंजा दोस्त, दुनिया में हिननि कमज़ोर हथनि जो कहिड़ो किरदारु आहे। ही दुनिया त मर्द जी महिनत सां थी हले। हिन काइनात जो कार वहिंवार जेकॾहिं औरत जे दम सां आहे त पोइ मर्द छा आहे? मर्द खे त मज़हब बि औरत खां मथां मक़ाम थो ॾिए। हिन कमतर औरत अॻियां ज़िद जी बाज़ी छो हरायां? छो कयां अहिड़ी औरत जी इज़त जंहिं मूंखे कॾहिं बि इज़त जी निगाह सां नाहे ॾिठो। हिन पोखी बि नफ़रत आहे त अॼु लुणंदी बि नफ़रत। मोहब्बत, हिन जी मोहब्बत जो मर्कज़ त फारूक आहे। ईअं निमाणियुनि नज़रनि सां छा थी ॾिसी? अॼु मूंखे तोते ज़रो बि रहम कोन ईंदो। अॼु तोखे उन नफ़रत जी बाहि में सड़णो पवंदो जेका तुंहिंजी ॿारियल आहे। हर कुंवारी छोकिरी जी तो शादी रात ख्वाबनि जे शहज़ादे सां मिठियूं मिठियूं ॻाल्हियूं करण जा ख्वाब ॾिठा हूंदा। पर तुंहिंजी माठ मां लॻे थो त मन में मातम थी करी। मन घुरियो महबूब जो न मिले। अॼु तोखे फारूक तो यादि अचे न। फारूक खां सवाइ तूं कंहिंखे कुझु
समझंदी ही नहीं। इन दुनिया में फारूक की तुंहिंजो हिकिड़ो दिल करियो दोस्त आहे। फारूक भी तोखे ईअं यादि कंदो हूंदो, थधा साह ऐं शुकारा भरींदो हूंदो, नाकामी जा ज़ख्म चिटींदो हूंदो। खिल, जेतिरो वणे खिल। हर दौर में गुरबत मथा मेरी खिलंदी रही आहे। खूब खिल, पर मता इहो समझी त मां तोखे मुड़ुस क़बूल कयो आहे। मुंहिंजे ग़रीब ऐं बीमार पीउ पैसनि ते रुगो मुंहिंजो जिस्म विकियो आहे। मूंखां प्यार करण जो हक़ नाहे पुरियो। ऐं त फारूक खां सवा कंहिं ॿिए जे बारे में सोचे बि नथी सघां। अॼु भला तो न ॻाल्हाइण जो कसम खाधो आहे छा? ॻाल्हाए, मूंसां नफ़रत मूं ॻाल्हाए। ज़हरीलनि जुमलनि जा तीर हण मुंहिंजे आंव में। सम्झां तो मां नफ़रत करण जी सग ख़त्म थी आहे। तू उहो रिश्तो ई त आहीं जेको आख़िरी साह ताईं सलामत रहंदो। नफ़रत कीअं कबी आहे इहा तोखे अॼु ख़बर पइजी वेंदी। तूं अॼु छो नथी ॻाल्हाए? ॻाल्हाए न। मां बि ॾिसणु चाहियां थो त तुंहिंजी ज़बान में केतिरी कुवत आहे। ॾिसां त हिकु ज़ाल पंहिंजे मुड़ुस सां कीअं थी मुक़ाबिलो करे। रोशन जान, मर्द थी करे औरत सां मुक़ाबिलो कंदी। इंसानियत जी ताराज़ी में पाण खे तोरे ॾिस। तूं आहीं छा? कुझु बि न। दौलत खां सवाइ तो वटि ॿियो आहे बि छा? दौलत तोखे ॾिनो छा आहे? नफ़रत, पढ़ाई, हठ, अना, तकबर, बस न। इहा आहे न तुंहिंजी मिल्कियत। बेवकूफ़, मुर्क तुंहिंजी ज़ाल आहे। औरत जी दिल मोहब्बत सां खटे सघे थी, मिल्कियत सां न। सोच, तूं ग़लति आहीं। ग़लति आहीं तूं। छा मूं ग़लति सोचियो आहे? न न, हिन ज़ालिम छोकिरी ते मूंखे रहम छो थो अचे? तुंहिंजे ख़ामोश रहण जो मतिलबु छा आहे? छा थी सोचीं? छा थी सोचां? सोचां थी त कीअं न कीने तोखे ज़हनी मरीज़ बणाए छॾियो आहे। मूंखे मुर्की न ॾेखार।
तुझो मुरकड़ मुंह अॻियां का माना नथो रखे। तू छा थी समझी त तुझे मुरकण सां मुंहिंजो मन मेड़ थी पवंदो? मूंखे कहिड़ी ज़रूरत आ त तो जहिड़े पत्थर खे प्यार सां ॾिसी मुरका। केॾो ॻाल्हाइण जी कोशिश थी करी, पर अॼु तूं ॻाल्हाए नथी सघी। अॼु तोखे ॻाल्हाइण लाइ हिकु लफ़्ज़ बि न मिलंदो। कहिड़ो कंध खणी ॻाल्हाईंदी हुन मुड़ुस जे अॻियां जे हमेशह तुंहिंजो हथ केर जे हथ में ॾिठो आहे। जिन सां ज़िंदगी गॾु गुज़ारण जा ख़्वाब ॾिसबा आहिनि, उहे गैर न आहिनि हूंदा। उहे त पंहिंजे वजूद खां बि वेझा हूंदा आहिनि। अखियूं अखियुनि सां मिलाए नथी सघी न। ग़लतियुनि ऐं गुनाहनि जे भार हेठां कंधु झुकी थो वञे न तुंहिंजो। मूंखे ख़बर आहे तूं एतिरी इज़त वारी नाहीं जंहिं लाइ मूं सेज सजाई आहे। मां बि मर्द आहियां, ॼाणा थो त मुंहिंजी गैरत इहो गवारा न कंदी। तो जहिड़ी औरत रूप में एहसान कंदड़ आहे, मौसन आहे मर्द जी। उहा बि का औरत हूंदी जंहिं तोखे 10 महीना पेट में सांढियो हूंदो। पैदा थियण खां पोइ थञ प्यारे पालियो हूंदो, हथनि सां गिरह खाराए जवान कयो हूंदो। तुंहिंजे हर ॾुख ते ॾुखियारी, हर खुशीअ ते ख़ुशि थी हूंदी। पर तूं त अज़ल खां एहसान फरामोश आहे। हर दौर में औरत खे तो इज़ा ॾिना आहे। हर दौर में औरत खे एहसाननि जे बदिले अज़ाब ॾिना आहिनि। सोची छा थो, इहा हक़ीक़त अथई त औरत खे धीउ हुजण जे नाते दफ़न करण वारो बि मर्द, प्यार जे ॾोह में कारी चई कुहण वारो बि मर्द, मिस्र जी मंडीअ खां ग़रीब जे घर ताईं मजबूरियुनि में खपाइण वारो औरत खे मर्द, मुंहनि जे दड़े खां वठी अॼु ॾींहं ताईं औरत खे नचाइण वारो मर्द, पोइ बि मर्द मथां ऐं औरत। अॼु बि औरत आई औरत आहे, मर्द साॻियो ई मर्द साबित थींदो। ही मुंहिंजा माण्हू अञा ताईं शहर खां न आहिनि मोटिया। इजो सिज उभरियो, अञा ताईं हां नाहे ठरियो।
रोशन खान, नफ़रत जी बाहि हमेशा इंसाननि खे साड़ियो आहे। को बि कदम खणण खां पहिरियां 100 भेरा सोच। मर्द बणिजी न, इंसान बणिजी। आख़िर हिन औरत तुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो आहे? रोशन खान, इंसाफ़ खां कमु कर। जेकॾहिं तूं मुर्क खे चाहीं थो त छा मुर्क फारूक सां मोहबत नथी करे सघे? तो वटि बि चाहण वारी दिलि आहे। मुर्क जेकॾहिं कंहिंखे दिलि सां चाहियो आहे त तुंहिंजी अखियुनि में रत छो भरिजी आयो आहे? मुंहिंजो चयो मञ मुंहिंजा दोस्त, सदियुनि खां मिलियल वरसे में वहशत खे विसारे मर्द बदिरां माण्हू थी ज़हन तां ज़ंग लाहे प्यार जे पाणीअ सां नफ़रत जी बाहि विसार। कहिड़ी मरम लॻाया उन ज़ख़्मनि ते जेकी मुर्क ॾिना आहिनि। हिनखे माफ़ कंदे शर्म थो अचे। रोशन खान, शर्म छो थो करे? हक़ीक़त खे हार मञणु हार नाहे, जीत आहे जीत। छा थी पियो? जेकॾहिं मुर्क तोखां माज़ी में नफ़रत कई आहे, मूंखे ख़बर आहे तूं अॼु बि हुन सां मोहबत थो करे। मुंहं ते मर्द परस्तीअ जी ॿुट ॿधी छो थो पंहिंजे प्यार खे पुठी ॾी? अड़े चरिया, मोहबत करण वारनि जो मन त मेण हूंदो आहे। तूं एॾो पत्थर दिल छो थियो आहीं? तोखे कीअं माफ़ कयां मुर्ख? मूंखे पत्थर दिल बनाइण वारी तूं आहीं। कीअं विसारियां तुंहिंजा ॾिनल ॾंभ जेकी तो हर हर मुंहिंजी हां ते ॾिना? कुझु बि नथो विसारे सघां। तो के नवाब जो पुट हुजे के रैस जो पुट, पर मूंखे तोखां नफ़रत आहे। तो जड़े मेरे मन वारे खां मां पंहिंजी चप्पल बि साफ़ न करायां। हाँ।